तो भाई लोग अभी के जो दुर्गा पूजा आवत हटे इ दुर्गा पूजा में पावर स्टार पवन सिंह के एगो गाना जौन बाटे 2 साल पहले के गाना जौन पोस्टर बतन के सामने लगता। इ गाना के नाम ह माई के आरती उतारो हो। इ गाना हर एक दुर्गा पूजा में बाजेला और पूरा भयंकर तरीका से बाजेला। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। और भाई लोग दुर्गा पूजा में जो मूर्ति के विदाई होला नु तो पवन सिंह के जो 3 साल 4 साल पहले का पुराना गाना बनू उ गाना जो पोस्टर पता नहीं के लौकता विदाई कैसे सहाय यो गाना हर एक यूपी बिहार चारों ओर बाजेला। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का से लाइक और शेयर ठोक दीजिए 5,000 लौटे दिख जाना चाहिए। तो भाई लोग विदाई के संगे संगे गौरी गाना बाजेला जो पोस्टर पता नहीं के लौकता हमनी के छोरी के कहवा गइलू ए माई यो गाना विदाई के समय बाजेला जब मूर्ति भसान करे जाइल जाला तब बाजेला। ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है। जब दुर्गा पूजा में फर्स्ट टाइम जो होला दुर्गा पूजा के फर्स्ट दिने वो दिनवा पावर स्टार पवन सिंह के धमाका देखे के मिलेला। जो पोस्टर पता नहीं के गाना लौकता गंगा जी नहाई ए मैया आंगना लिपाई यो गाना जो फर्स्ट दिन दुर्गा पूजा में बाजेला पूरा बवाल मचा देवेला। मजा आया। अब भाई लोग दुर्गा पूजा में सिंगल मूर्ति ना जहाँ 7 गो 8 गो 10 गो 50 गो मूर्ति होला वहाँ पावर स्टार के गाना बाजेला जो पोस्टर पता नहीं के लौकता अलग अलग रूप में माई ये गाना पर खूब भयानक तरीका से पूरा रोल होला और जहाँ बेसी मूर्ति होला वहाँ ये गाना बाजेला। क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप? भाई लोग जब दुर्गा पूजा का फर्स्ट टाइम में स्टार्टिंग में जो गांव के लोग बाटे लेडीज या औरत लोग उजाले लोग गोड़ लाके पूजा करे तो वो टाइम में पावर स्टार के गाना बाजेला जो पोस्टर पता नहीं के लौका बेटा के घरे कब अबू ए माई ई गाना बाजेला और पूरा मन तरीका से प्रार्थना करके भगवान के बोलावल जाला कि हमरा घरे आव और 10 लाख रुपया 50 लाख पूरा बरसा द ये हम राजा हो जाएंगे। अभी मजा आएगा ना। खेसारी लाल यादव जौना के लोग अहिर स्टार पेंडिंग स्टार ट्रेंडिंग स्टार बोलेला वो दशहरा दुर्गा पूजा में उनकर जौन गाना बाजेला तन के पोस्टर पर लौकताटे यहाँ पूजा हो रही है। तो भाई लोग ई पोस्टर पर जो लिखल बाटे यहाँ पूजा हो रही है तो एकरा कहे के मतलब खाली उहे पूजा होता तहनी घरे नहीं को हमरा लगे नहीं को वही से कहे और दोसर पोस्टर देखाओ तनी वो देखल। तो भाई लोग तहनी के पोस्टर पर लौकताटे खेसारी लाल यादव के जौन गाना बाटे उ गानवा पर लिखल बा प्रसादी चटना बा। तो भाई लोग पूजा में केहू आदमी जाला तो प्रसादी चाटे लग जाला आ कि खाए लग जाला जौन पूजा में भोग लग रहेला तो वही से कहेम ई गाना इनका गावे ना वाला नहीं निमन उमन गावल। कैमरामैन हटाओ दूसरा लगा। खेसारी लाल यादव के गौरी गाना लौकता है पोस्टर पर ई गाना पर लिखल बटे सुना राजा अरहुल ताजा। तो मने भाई लोग राजा सुनिए तबे अरहुल ताजा हुई ताजा तो भोर में फूला रहा आ ई गाना पर लिखले बारे सुना राजा अरहुल ताजा ई कोनो प्रकार के गाना ना हुए ओइसे हटाओ। क्या बोला क्या बोला साले का खोपड़ी तोड़ साले। पोस्टर पर एक और ही गाना लौकता भाई लोग जौन गामना के नाम हुए दे दी चांदा 2-4 रुपया। तो भाई लोग तो हनिए बतावे लगन कि 2-4 रुपया से का कोनो भारी दुर्गा पूजा के मूर्ति उर्ति बन सकता का आए नहीं के बन सकत वही से कहतनी खेसारी लाल यादव ऐसा ऐसा गाना तू नत निकाल ना तो देख लियो फिर से रेलाई चालू हो जाए जौन पहले वीडियो में रेलाई कैले बनी भाई लोग। भाई लोग ई गानवा पोस्टरवा पर लौकताटे देखे आइल बारू मूर्ति कि हम के खेसारी लाल यादव के का नाम बा कि तू मूर्ति देखे आइल बारू कि हमरा के देखे आइल बारू। तो भाई लोग तनिए डिसाइड करके कमेंट में मारा लगन और बतावे लगन कि मूर्ति देखे जाइल जाला दुर्गा पूजा में कि हमके देखे आवल जाला। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। ये हई देख लगा नया पोस्टर पर गाना आइल बटे जय आरतिया धरतिया पे होताटे। तो भाई लोग तहने डिसाइड करके बताइए लगन कि जौन आरती होला दुर्गा पूजा में उ धरती पर ना होला आगे आसमान में होला तहने बताइए लगन।